ఓం సత్యై నమః. ఓం సాధ్వే నమః. ఓం దుర్గాయై నమః. ఓం ఆర్యాయై నమః. ఓం భవప్రీతాయై నమః. ఓం భవాన్యై నమః. ఓం భవమోచన్యై నమః. ఓం జయాయై నమః. ఓం ఆద్యాయై నమః. ఓం త్రినేత్రాయై నమః. ఓం శూలధారిణ్యై నమః. ఓం పినాకధారిణ్యై నమః. ఓం చిత్రాయై నమః. ఓం చంద్రఘంటాయై నమః. ఓం మహాతపాయై నమః. ఓం మననశక్త్యై నమః. ఓం బుద్ధ్యై నమః. ఓం అహంకారాయై నమః. ఓం చిత్తరూపాయై నమః. ఓం చిత్తాయై నమః. ఓం చిత్యై నమః. ఓం సర్వమంత్రమయ్యై నమః. ఓం సద్రూపాయై నమః. ఓం సత్యానందస్వరూపిణ్యై నమః. ఓం అనంతాయై నమః. ఓం భావిన్యై నమః. ఓం భవ్యాయై నమః. ఓం భవ్యరూపాయై నమః. ఓం అభవ్యాయై నమః. ఓం సదాగత్యై నమః. ఓం శివప్రియాయై నమః. ఓం దేవమాత్రే నమః. ఓం చింతాయై నమః. ఓం రత్నప్రియాయై నమః. ఓం సర్వవిద్యాయై నమః. ఓం దక్షకన్యాయై నమః. ఓం దక్షయజ్ఞవినాశిన్యై నమః. ఓం అపర్ణాయై నమః. ఓం అనేకవర్ణాయై నమః. ఓం పాటలాయై నమః. ఓం పాటలావత్యై పాటంబరపరిధాన్యై నమః. ఓం కలమంజీరరంజిన్యై నమః. ఓం అమేయవిక్రమాయై నమః. ఓం క్రూరాయై నమః. ఓం సుందర్యై నమః. ఓం సురసుందర్యై నమః. ఓం వనదుర్గాయై నమః. ఓం మాతంగిన్యై నమః. ఓం మతంగమునిపూజితాయై నమః. ఓం బ్రహ్మాయై నమః. ఓం లక్ష్మ్యై నమః. ఓం మాహేశ్వర్యై నమః. ఓం ఐంద్రియై నమః. ఓం కౌమార్యై నమః. ఓం వైష్ణవ్యై నమః. ఓం చాముండాయై నమః. ఓం వారాహై నమః. ఓం పురుషాకృత్యై నమః. ఓం విమలాయై నమః. ఓం ఉత్కర్షణ్యై నమః. ఓం జ్ఞానాయై నమః. ఓం క్రియాయై నమః. ఓం నిత్యాయై నమః. ఓం బుద్ధిదాయై నమః. ఓం బహుళాయై నమః. ఓం బహుళప్రేమాయై నమః. ఓం సర్వవాహనవాహిన్యై నమః. ఓం నిశుంభశుంభహంత్ర్యై నమః. ఓం సర్వాసురవినాశిన్యై నమః. ఓం మహిషాసురమర్దిన్యై నమః. ఓం మధుకైటభహంత్ర్యై నమః. ఓం చండముండవినాశిన్యై నమః. ఓం సర్వదానవఘాతిన్యై నమః. ఓం సర్వశాస్త్రమయ్యై నమః. ఓం సత్యాయై నమః. ఓం సర్వాస్త్రధారణ్యై నమః. ఓం అనేకశస్త్రహస్తాయై నమః. ఓం అనేకశస్త్రధారణ్యై నమః. ఓం కుమార్యై నమః. ఓం ఏకకన్యాయై నమః. ఓం కేశౌర్యై నమః. ఓం యువత్యై నమః. ఓం యతిరూపాయై నమః. ఓం అప్రౌఢాయై నమః. ఓం ప్రౌఢాయై నమః. ఓం వృద్ధమాత్రే నమః. ఓం బలప్రదాత్రే నమః. ఓం మహోదర్యై నమః. ఓం ముక్తకేశాయై నమః. ఓం ఘోరరూపాయై నమః. ఓం మహాబలాయై నమః. ఓం అగ్నిజ్వాలాయై నమః. ఓం రౌద్రముఖ్యై నమః. ఓం కాళరాత్ర్యై నమః. ఓం తపస్విన్యై నమః. ఓం నారాయణ్యై నమః. ఓం భద్రకాళ్యై నమః. ఓం విష్ణుమాయాయై నమః. ఓం జలోదర్యై నమః. ఓం శివదూత్యై నమః. ఓం కరాళ్యై నమః. ఓం అనంతాయై నమః. ఓం పరమేశ్వర్యై నమః. ఓం కాత్యాయన్యై నమః. ఓం సావిత్ర్యై నమః. ఓం ప్రత్యక్షాయై నమః. ఓం బ్రహ్మవాదిన్యై నమః. ఓం సత్యై నమః. ఓం సాధ్వే నమః. ఓం దుర్గాయై నమః. ఓం ఆర్యాయై నమః. ఓం భవప్రీతాయై నమః. ఓం భవాన్యై నమః. ఓం భవమోచన్యై నమః.
ॐ जयायै नमः। ॐ आद्यायै नमः। ॐ त्रिनेत्रायै नमः। ॐ शूलधारिण्यै नमः। ॐ पिनाकधारिण्यै नमः। ॐ चित्रायै नमः। ॐ चन्द्रघण्टायै नमः। ॐ महातपायै नमः। ॐ मननशक्त्यै नमः। ॐ बुद्ध्यै नमः। ॐ अहंकारायै नमः। ॐ चित्तरूपायै नमः। ॐ चित्तायै नमः। ॐ चित्त्यै नमः। ॐ सर्वमन्त्रमय्यै नमः। ॐ सद्रूपायै नमः। ॐ सत्यानन्दस्वरूपिण्यै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ भाविन्यै नमः। ॐ भव्यायै नमः। ॐ भव्यरूपायै नमः। ॐ अभव्यायै नमः। ॐ सदागत्यै नमः। ॐ शिवप्रियायै नमः। ॐ देवमात्रे नमः। ॐ चिन्तायै नमः। ॐ रत्नप्रियायै नमः। ॐ सर्वविद्यायै नमः। ॐ दक्षकन्यायै नमः। ॐ दक्षयज्ञविनाशिन्यै नमः। ॐ अपर्णायै नमः। ॐ अनेकवर्णायै नमः। ॐ पाटलायै नमः। ॐ पाटलावत्यै पाटम्बरपरिधान्यै नमः। ॐ कलमञ्जीररञ्जिन्यै नमः। ॐ अमेयविक्रमायै नमः। ॐ क्रूरायै नमः। ॐ सुन्दर्यै नमः। ॐ सुरसुन्दर्यै नमः। ॐ वनदुर्गायै नमः। ॐ मातङ्गिन्यै नमः। ॐ मतङ्गमुनिपूजितायै नमः। ॐ ब्रह्मायै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ माहेश्वर्यै नमः। ॐ ऐन्द्रियै नमः। ॐ कौमार्यै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ वाराहे नमः। ॐ पुरुषाकृत्यै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ उत्कर्षिण्यै नमः। ॐ ज्ञानायै नमः। ॐ क्रियायै नमः। ॐ नित्यायै नमः। ॐ बुद्धिदायै नमः। ॐ बहुलायै नमः। ॐ बहुलप्रेमायै नमः। ॐ सर्ववाहनवाहिन्यै नमः। ॐ निशुम्भशुम्भहन्त्र्यै नमः। ॐ सर्वासुरविनाशिन्यै नमः। ॐ महिषासुरमर्दिन्यै नमः। ॐ मधुकैटभहन्त्र्यै नमः। ॐ चण्डमुण्डविनाशिन्यै नमः। ॐ सर्वदानवघातिन्यै नमः। ॐ सर्वशास्त्रमय्यै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ सर्वास्त्रधारण्यै नमः। ॐ अनेकशस्त्रहस्तायै नमः। ॐ अनेकशस्त्रधारिण्यै नमः। ॐ कुमार्यै नमः। ॐ एककन्यायै नमः। ॐ केशौर्यै नमः। ॐ युवत्यै नमः। ॐ यतिरूपायै नमः। ॐ अप्रौढायै नमः। ॐ प्रौढायै नमः। ॐ वृद्धमात्रे नमः। ॐ बलप्रदात्रे नमः। ॐ महोदर्यै नमः। ॐ मुक्तकेशायै नमः। ॐ घोररूपायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ अग्निज्वालायै नमः। ॐ रौद्रमुख्यै नमः। ॐ कालरात्र्यै नमः। ॐ तपस्विन्यै नमः। ॐ नारायण्यै नमः। ॐ भद्रकाल्यै नमः। ॐ विष्णुमायायै नमः। ॐ जलोदर्यै नमः। ॐ शिवदूत्यै नमः। ॐ कराल्यै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ परमेश्वर्यै नमः। ॐ कात्यायन्यै नमः। ॐ सावित्र्यै नमः। ॐ प्रत्यक्षायै नमः। ॐ ब्रह्मवादिन्यै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ साध्वे नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ आर्यायै नमः। ॐ भवप्रीतायै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ भवमोचन्यै नमः। ॐ जयायै नमः।
ॐ आद्यायै नमः ॐ त्रिनेत्रायै नमः ॐ शूलधारिण्यै नमः ॐ पिनाकधारिण्यै नमः ॐ चित्रायै नमः ॐ चन्द्रघण्टायै नमः ॐ महातपायै नमः ॐ मननशक्त्यै नमः ॐ बुद्ध्यै नमः ॐ अहंकारायै नमः ॐ चित्तरूपायै नमः ॐ चित्तायै नमः ॐ चित्त्यै नमः ॐ सर्वमन्त्रमय्यै नमः ॐ सद्रूपायै नमः ॐ सत्यानन्दस्वरूपिण्यै नमः ॐ अनन्तायै नमः ॐ भाविन्यै नमः ॐ भव्यायै नमः ॐ भव्यरूपायै नमः ॐ अभव्यायै नमः ॐ सदागत्यै नमः ॐ शिवप्रियायै नमः ॐ देवमात्रे नमः ॐ चिन्तायै नमः ॐ रत्नप्रियायै नमः ॐ सर्वविद्यायै नमः ॐ दक्षकन्यायै नमः ॐ दक्षयज्ञविनाशिन्यै नमः ॐ अपर्णायै नमः ॐ अनेकवर्णायै नमः ॐ पाटलायै नमः ॐ पाटलावत्यै पाटम्बरपरिधान्यै नमः ॐ कलमञ्जीररञ्जिन्यै नमः ॐ अमेयविक्रमायै नमः ॐ क्रूरायै नमः ॐ सुन्दर्यै नमः ॐ सुरसुन्दर्यै नमः ॐ वनदुर्गायै नमः ॐ मातङ्गिन्यै नमः ॐ मतङ्गमुनिपूजितायै नमः ॐ ब्रह्मायै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ माहेश्वर्यै नमः ॐ ऐन्द्रियै नमः ॐ कौमार्यै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ चामुण्डायै नमः ॐ वाराहे नमः ॐ पुरुषाकृत्यै नमः ॐ विमलायै नमः ॐ उत्कर्षण्यै नमः ॐ ज्ञानायै नमः ॐ क्रियायै नमः ॐ नित्यायै नमः ॐ बुद्धिदायै नमः ॐ बहुलायै नमः ॐ बहुलप्रेमायै नमः ॐ सर्ववाहनवाहिन्यै नमः ॐ निशुम्भशुम्भहन्त्र्यै नमः ॐ सर्वासुरविनाशिन्यै नमः ॐ महिषासुरमर्दिन्यै नमः ॐ मधुकैटभहन्त्र्यै नमः ॐ चण्डमुण्डविनाशिन्यै नमः ॐ सर्वदानवघातिन्यै नमः ॐ सर्वशास्त्रमय्यै नमः ॐ सत्यायै नमः ॐ सर्वास्त्रधारण्यै नमः ॐ अनेकशस्त्रहस्तायै नमः ॐ अनेकशस्त्रधारण्यै नमः ॐ कुमार्यै नमः ॐ एककन्यायै नमः ॐ कैशोर्यै नमः ॐ युवत्यै नमः ॐ यतिरूपायै नमः ॐ अप्रौढायै नमः ॐ प्रौढायै नमः ॐ वृद्धमात्रे नमः ॐ बलप्रदात्रे नमः ॐ महोदर्यै नमः ॐ मुक्तकेशायै नमः ॐ घोररूपायै नमः ॐ महाबलायै नमः ॐ अग्निज्वालायै नमः ॐ रौद्रमुख्यै नमः ॐ कालरात्र्यै नमः ॐ तपस्विन्यै नमः ॐ नारायण्यै नमः ॐ भद्रकाल्यै नमः ॐ विष्णुमायायै नमः ॐ जलोदर्यै नमः ॐ शिवदूत्यै नमः ॐ कराल्यै नमः ॐ अनन्तायै नमः ॐ परमेश्वर्यै नमः ॐ कात्यायन्यै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ प्रत्यक्षायै नमः ॐ ब्रह्मवादिन्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ साध्वे नमः ॐ दुर्गायै नमः ॐ आर्यायै नमः ॐ भवप्रीतायै नमः ॐ भवान्यै नमः ॐ भवमोचन्यै नमः ॐ जयायै नमः ॐ आद्यायै नमः ॐ त्रिनेत्रायै नमः ॐ शूलधारिण्यै नमः ॐ पिनाकधारिण्यै नमः ॐ चित्रायै नमः ॐ चन्द्रघण्टायै नमः ॐ महातपायै नमः ॐ मननशक्त्यै नमः ॐ बुद्ध्यै
नमः। ॐ अहंकारायै नमः। ॐ चित्तरूपायै नमः। ॐ चित्तायै नमः। ॐ चित्यै नमः। ॐ सर्वमन्त्रमय्ये नमः। ॐ सद्रूपायै नमः। ॐ सत्यानन्दस्वरूपिण्यै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ भाविन्यै नमः। ॐ भव्यायै नमः। ॐ भव्यरूपायै नमः। ॐ अभव्यायै नमः। ॐ सदागत्यै नमः। ॐ शिवप्रियायै नमः। ॐ देवमात्रे नमः। ॐ चिन्तायै नमः। ॐ रत्नप्रियायै नमः। ॐ सर्वविद्यायै नमः। ॐ दक्षकन्यायै नमः। ॐ दक्षयज्ञविनाशिन्यै नमः। ॐ अपर्णायै नमः। ॐ अनेकवर्णायै नमः। ॐ पाटलायै नमः। ॐ पाटलावत्यै पाटम्बरपरिधान्यै नमः। ॐ कलमञ्जीररञ्जिन्यै नमः। ॐ अमेयविक्रमायै नमः। ॐ क्रूरायै नमः। ॐ सुन्दर्यै नमः। ॐ सुरसुन्दर्यै नमः। ॐ वनदुर्गायै नमः। ॐ मातङ्गिन्यै नमः। ॐ मतङ्गमुनिपूजितायै नमः। ॐ ब्रह्मायै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ माहेश्वर्यै नमः। ॐ ऐन्द्रियै नमः। ॐ कौमार्यै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ वाराहे नमः। ॐ पुरुषाकृत्यै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ उत्कर्षिण्यै नमः। ॐ ज्ञानायै नमः। ॐ क्रियायै नमः। ॐ नित्यायै नमः। ॐ बुद्धिदायै नमः। ॐ बहुलायै नमः। ॐ बहुलप्रेमायै नमः। ॐ सर्ववाहनवाहिन्यै नमः। ॐ निशुम्भशुम्भहन्त्र्यै नमः। ॐ सर्वासुरविनाशिन्यै नमः। ॐ महिषासुरमर्दिन्यै नमः। ॐ मधुकैटभहन्त्र्यै नमः। ॐ चण्डमुण्डविनाशिन्यै नमः। ॐ सर्वदानवघातिन्यै नमः। ॐ सर्वशास्त्रमय्यै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ सर्वास्त्रधारण्यै नमः। ॐ अनेकशस्त्रहस्तायै नमः। ॐ अनेकशस्त्रधारण्यै नमः। ॐ कुमार्यै नमः। ॐ एककन्यायै नमः। ॐ केशौर्यै नमः। ॐ युवत्यै नमः। ॐ यतिरूपायै नमः। ॐ अप्रौढायै नमः। ॐ प्रौढायै नमः। ॐ वृद्धमात्रे नमः। ॐ बलप्रदात्रे नमः। ॐ महोदर्यै नमः। ॐ मुक्तकेशायै नमः। ॐ घोररूपायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ अग्निज्वालायै नमः। ॐ रौद्रमुख्यै नमः। ॐ कालरात्र्यै नमः। ॐ तपस्विन्यै नमः। ॐ नारायण्यै नमः। ॐ भद्रकाल्यै नमः। ॐ विष्णुमायायै नमः। ॐ जलोदर्यै नमः। ॐ शिवदूत्यै नमः। ॐ कराल्यै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ परमेश्वर्यै नमः। ॐ कात्यायन्यै नमः। ॐ सावित्र्यै नमः। ॐ प्रत्यक्षायै नमः। ॐ ब्रह्मवादिन्यै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ साध्वे नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ आर्यायै नमः। ॐ भवप्रीतायै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ भवमोचन्यै नमः। ॐ जयायै नमः। ॐ आद्यायै नमः। ॐ त्रिनेत्रायै नमः। ॐ शूलधारिण्यै नमः। ॐ पिनाकधारिण्यै नमः। ॐ चित्रायै नमः। ॐ चन्द्रघण्टायै नमः। ॐ महातपायै नमः। ॐ मननशक्त्यै नमः। ॐ बुद्ध्यै नमः। ॐ अहंकारायै नमः। ॐ चित्तरूपायै नमः। ॐ चित्तायै नमः। ॐ चित्यै नमः। ॐ सर्वमन्त्रमय्ये नमः। ॐ सद्रूपायै नमः। ॐ सत्यानन्दस्वरूपिण्यै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ भाविन्यै नमः। ॐ भव्यायै नमः। ॐ भव्यरूपायै नमः।
ओम अभव्यायै नमः। ओम सदागत्यै नमः। ओम शिवप्रियायै नमः। ओम देवमात्रे नमः। ओम चिन्तायै नमः। ओम रत्नप्रियायै नमः। ओम सर्वविद्यायै नमः। ओम दक्षकन्यायै नमः। ओम दक्षयज्ञविनाशिन्यै नमः। ओम अपर्णायै नमः। ओम अनेकवर्णायै नमः। ओम पाटलायै नमः। ओम पाटलावत्यै पाटम्बरपरिधान्यै नमः। ओम कलमञ्जीररञ्जिन्यै नमः। ओम अमेयविक्रमायै नमः। ओम क्रूरायै नमः। ओम सुन्दर्यै नमः। ओम सुरसुन्दर्यै नमः। ओम वनदुर्गायै नमः। ओम मातिङ्गिन्यै नमः। ओम मतङ्गमुनिपूजितायै नमः। ओम ब्रह्मायै नमः। ओम लक्ष्म्यै नमः। ओम माहेश्वर्यै नमः। ओम ऐन्द्रियै नमः। ओम कौमार्यै नमः। ओम वैष्णव्यै नमः। ओम चामुण्डायै नमः। ओम वाराहे नमः। ओम पुरुषाकृत्यै नमः। ओम विमलायै नमः। ओम उत्कर्षण्यै नमः। ओम ज्ञानायै नमः। ओम क्रियायै नमः। ओम नित्यायै नमः। ओम बुद्धिदायै नमः। ओम बहुलायै नमः। ओम बहुलप्रेमायै नमः। ओम सर्ववाहनवाहिन्यै नमः। ओम निशुम्भशुम्भहन्त्र्यै नमः। ओम सर्वासुरविनाशिन्यै नमः। ओम महिषासुरमर्दिन्यै नमः। ओम मधुकैटभहन्त्र्यै नमः। ओम चण्डमुण्डविनाशिन्यै नमः। ओम सर्वदानवघातिन्यै नमः। ओम सर्वशास्त्रमय्यै नमः। ओम सत्यायै नमः। ओम सर्वास्त्रधारण्यै नमः। ओम अनेकशस्त्रहस्तायै नमः। ओम अनेकशस्त्रधारण्यै नमः। ओम कुमार्यै नमः। ओम एककन्यायै नमः। ओम कैशोर्यै नमः। ओम युवत्यै नमः। ओम यतिरूपायै नमः। ओम अप्रौढायै नमः। ओम प्रौढायै नमः। ओम वृद्धमात्रे नमः। ओम बलप्रदात्रे नमः। ओम महोदर्यै नमः। ओम मुक्तकेशायै नमः। ओम घोररूपायै नमः। ओम महाबलायै नमः। ओम अग्निज्वालायै नमः। ओम रौद्रमुख्यै नमः। ओम कालरात्र्यै नमः। ओम तपस्विन्यै नमः। ओम नारायण्यै नमः। ओम भद्रकाल्यै नमः। ओम विष्णुमायायै नमः। ओम जलोदर्यै नमः। ओम शिवदूत्यै नमः। ओम कराल्यै नमः। ओम अनन्तायै नमः। ओम परमेश्वर्यै नमः। ओम कात्यायन्यै नमः। ओम सावित्र्यै नमः। ओम प्रत्यक्षायै नमः। ओम ब्रह्मवादिन्यै नमः।